रायगढ़ जिला के बरमकेला ब्लॉक के धौरादरहा पंचायत म जालाकोना बीजामाला गांव के लोगन ल 3 महीना ले राशन के न वितरण करे गइस अउ न ही वितरण म गड़बड़ी करइया के ऊपर कार्रवाई, जेकर ले परेशान ग्रामीण मन जनपद पंचायत बरमकेला पहुंच के कलेक्टर के नाम ज्ञापन सौंपिन। ग्रामीण मन के आरोप हे कि 3 माह ले राशन नइ मिलत हे, जेकर फरियाद जनप्रतिनिधि अधिकारी मन ले करे रहिन। एमा फूड इंस्पेक्टर के भी लापरवाही आगू आए हे। एमा न्याय के मांग करत फरियाद लेके ग्रामीण मन के संग म उहां के जिला पंचायत सदस्य अउ जनप्रतिनिधि मन पहुंच के मुख्य कार्यपालन अधिकारी ला कलेक्टर के नाम म ज्ञापन सौंपिन अउ कार्रवाई के मांग करिन। गौर करे वाला बात ये हे कि बरमकेला के फूड इंस्पेक्टर, जेन ह मुख्यालय म रहे के बजाय दूसर जिला म अपन घर म रहिथे, राशन वितरण व्यवस्था ला बेहतर करे म ध्यान देहे के बजाय अइसन कारनामा करइया मन ला आश्रय देवत हे। ये दिशा म जिला प्रशासन ला अउ प्रदेश सरकार ला ध्यान देहे के जरूरत हे। संगे संग धौरादरहा के वितरक अउ फूड इंस्पेक्टर के खिलाफ जांच अउ कार्रवाई के जरूरत हे, नहीं तो सरकार के सबले बड़का कल्याणकारी योजना भ्रष्टाचार के कहीं भेंट न चढ़ जाए। हम लोग धौरादरहा पंचायत से हैं और ग्राम जालाकोना और बीजामाला दोनों ग्राम यहाँ पहुँचे हैं ज्ञापन देने सीओ सर को। और हम लोग इसलिए ज्ञापन देने पहुँचे हैं क्योंकि हम लोग को जो चावल मिल रहा है वो पिछले 3 महीनों से नहीं मिला। जो बोनस आ रहा था, जो 5 किलो मिलता है, वो भी नहीं मिल रहा है और इस महीने का जो मिलना चाहिए वो भी नहीं मिला। और इसको पहले जो घटेश्वरी स्व सहायता समूह जो चला रहा था, वो लोग 14/5 को 2 साल पहले लगभग उसको इस्तीफा दे दिए थे। तो ये लोग आश्वस्त थे कि हम लोग का इस्तीफा हो गया है और ये जो अधिकारी थे वो लोग भी बता नहीं रहे थे कि इनका इस्तीफा स्वीकृत नहीं हुआ। और स्वीकृत नहीं होने से भी ये लोग, इनको तब पता चला जब तरुण सर जो फूड इंस्पेक्टर हैं वो इनको बोलने गए कि आपके 42,000 जो इनकम आया है उसको आप निकाल के जो उत्तम बंजारा है, जो डीलर है, जो विक्रेता है, उसको दे देंगे। तब इन लोग को पता चला कि हम लोग का इस्तीफा स्वीकृत नहीं हुआ है। इस प्रकार जो उत्तम बंजारा है वह फर्जी तरीके से जो डीलर काम कर रहा है और चावल क्षेत्र के जनता मन मोर ठी समस्या लेके आए रहिन। अभी कोरोना के जो महामारी पूरा विश्व में फैले हे और ई कोरोना के समय में ओमन ला पिछले 3 महीना से चावल नहीं मिले हे। चावल नहीं मिले हे, ओकर खातिर पूछे में काबर नहीं मिले हे, तो मोर क्षेत्र के जनता, मोर महिला समूह मन कहिन कि हमन पिछले 2 साल से इस्तीफा दे दे हन, ओकर बावजूद भी हमर समूह हर हमर बिन जानती में चलत हे और हमर समूह ला चलात हे तिमन ब्लैक में, यानी कि बिना दस्तखत, बिना वही के ओमन चलात हे, अपन वही करत हे। जब महिला समूह मन के इनकम पैसा हर आइस, तब जाके महिला मन ला पता चलिस कि हमर समूह जो इस्तीफा दे रहेन हमन, कोरते साहब ला इस्तीफा बर 10,000 दे रहिन, चावल भरे रहिन 10,000 के, अउ ओमन इस्तीफा ला मान्य नहीं करिन हे कोरते सर। अउ अभी के जो फूड साहब हे तरुण साहब, ओमन ला पता हे, ओमन इनकम आइस तो कहिन जाके कि महिला स्व सहायता समूह जो हो तुमन, तुहर जो इनकम पैसा आही, वो पैसा ला उत्तम बंजारा ला दिहा, अउ हमन ला दिहा। तब जाके महिला मन जानिन कि हमर इस्तीफा ह मान्य नहीं होइस हे कके, अउ जानिन कि हमर समूह हमर नाम से चलत हे। तो वही समस्या ल लेके हमन माननीय सीओ साहब ठी अपन के दुख ला, अपन के समस्या ल लेके आए हन। वाला डीलर ले रहे हैं और इस्तीफा दे दे रहे हैं। ओकर बाद में, इस्तीफा के बाद में दूसरा लड़का चोरी करके हमर ठेले ले गइस। हमन ला पता नहीं। अउ वो बांटत रहिस, आज इनकम आइस तो तरुण साहब कोनो दिन हमला बताइन कि तुम्हर खाता में इनकम आइस हे, ओला निकाल के उत्तम ला दो। अउ उत्तम वाला दिही। ओकर कहा उसने। अभी जो डीलर है, क्या नाम है, कौन बात? छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।